संतान। बोल, बोल, बोल। अवतार ए याडी हुनगी फुलसिंग वोरो पितान, ओत जलमेन आयो नायक वसंतान। ए, वा, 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 वा। गीत गाऊ नायकेर मारे हाजू वसंतेर गवली मा लिदो रे अवतार। मारू नायका रे अभिदेनी रे उपकार। मारू नायका रे अभिदेनी रे उपकार। शिक्षणेरी ओन लागी भारी गोडी, गवलीती विटोलीन आयो दोडी दोडी। बोल भाई बोल। नाईक साहेब, गवली ते विटोली पैदल आतानी शिको। हा। शिक्षणेरी ओन लागी भारी गोडी, गवलीती विटोलीन आयो दोडी दोडी। वा, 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 वा। राजकारणेरे माई नाक दिलो उडी, जना दिदकीच मारे समाजेर गाडी। वा, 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 वा। खुर्ची मळी मुंबईर। बोल, बोल। खुर्ची मळी मुंबईर, गीत गाऊ नायकेर, मारे हाजू वसंतेर गवली मा लिदो रे अवतार। मारू नायका रे अभिदेनी रे उपकार। मारू नायका रे अभिदेनी रे उपकार। आओ हो हो। शिक्षणेरी ओन लागी भारी गोडी, वा, वा। गवलीती विटोलीन आयो दोडी दोडी। हा। नाईक साहेब, पछ नाक दिनो राजकारणे मा उडी, वा। जना दिदकीच मारे समाजेर गाडी। वा, वा, वा। असो दन हमारे सारू निकळो। हा। 5 डिसेंबर 1963 रे माई, हा, हमारे बंजारा समाजेरो नाईक साहेब खरोखर मुख्यमंत्री पदेर एक प्रकारे शपथ लिदो रे भिया। वा, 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 वा। आणि जनाती, हा, हमारे एक प्रकारे काळी मा दूर वेगी, जनाती एक प्रकारे हमनेन खरोखर एक प्रकारे हम स्वाभिमानेती एक प्रकारे छाती टाइट करतानी जगेरे प्रयत्न करेन लगे। वा, वा, वा। करतानी ये विषय पर हमारो, हाँ, गोविंद भाऊ गंगाराम जी राठोड, रेवाळ सिंगत, हाँ, एनूर तर्फेती, हाँ, 50 रुपया, ओरे बदल धन्यवाद। ओरे साथोसाथ हमारो शेषपाल जी राठोड, रेवाळ जनुना, ये हमार दयाराम जी बापूर साळ, एनूर तर्फेती 50 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। 100। हाँ, हमारो गंगाराम जी भाऊ रेवाळ सिंगत, एनूर तर्फेती नाईक साहेबेर विषय पर 100 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ। वा, वा। गीत गाऊ नायकेर, मारे हाजू वसंतेर। मा लिदो रे अवतार, मारू नायका रे अभिदेनी रे उपकार, मारू नायका रे अभिदेनी रे उपकार। ए भारी मोटो देशे माई पडो दुष्काळ, काम छेनी लोक सारी किदे हळ हळ। ए वा, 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 वा। 1972 असो दुष्काळ पडो। हा। भारी मोटो देशे माई पडो दुष्काळ, काम छेनी लोक सारी किदे हळ हळ। ए बोल, बोल, बोल। पेटेम छेनी बाटी याडी किदी तळमळ, दुधे सारू झोळी माई किदो तळमळ। धार चालच आसुर, गीत गाऊ नायकेर, मारे हाजू वसंतेर गवली मा लिदो रे अवतार, मारू नायका रे अभिदेनी रे उपकार। हा भाई। मारू नायका रे अभिदेनी रे उपकार। मारे नायकेन भारी पडगो विचार, बचावू केरो जनता देशेर। वा, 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 वा। नाईक साहेबेर आखीर माई आसूर धार चालेन लगी की म जनता बचावू कु। वा, वा। मारे नायकेन भारी पडगो विचार, बचावू केरो जनता देशेर। बोल, बोल, बोल। अरे रोजगार का काम सुरुवात कर, जना मळो थोडा वोडा लोकून धीर। उभो सेरे पुटेलार। गीत गाऊ नायकेर, मारे हाजू वसंतेर गवली मा लिदो रे अवतार। मारो नायका रे अभिदेनी रे उपकार। बोल, बोल। मारो नायका रे अभिदेनी रे उपकार। ए भाई वाह। आपणे सारू काम काढो कुळेरो कायदो, ओ कायदेरो वेगो गोरून फायदो। बोल, बोल, बोल। कुळ कायदो काढो। वा। मंत्रिमंडळेरे मा एक ठराव लिदो, वाहेल त्याची शेती, राहेल त्याचा घर। नाईक साहेब, आपणेरे सारू काढो कुळेरो कायदो, ओ कायदेरो वेगो गोरून फायदो। वजी काढो शाळा, छोरा छोरी शाळेमा जाय दो, दिल्लीरो राज घरेरे माई आय दो। नायकेरी छ पुकार, गीत गाऊ नायकेर, मारे हाजू वसंतेर गवलीमा। लिदो रे अवतार, मारो नायका रे, अभी देनी रे उपकार। बोल, बोल। मारो नायका रे, अभी देनी रे उपकार। कते लगू गाऊ मारे नायकेरी कहाणी, भारी मोटो काम छ लगो करताणी। बोल, बोल, बोल। नाईक साहेब, असो कार्य किदो, न भूतो न भविष्यति, आयुष्यभर भी आपण खातू खुटेनी भिया। वा, वा। अरे कते लगू गाऊ मारे नायकेरी कहाणी, भारी मोटो काम छ लगो करताणी। खातू खुटेनी कमाई आपणेन मारे ताणी, घरे घरे माई पूजो वोरो फोटो लगाताणी। ए बोल, बोल, बोल। हा, हा। गोपालेरी छ पुकार, गीत गाऊ नायकेर, मारे हाजू वसंतेर गवली मा लिदो रे अवतार, मारो नायका रे, अभी देनी रे उपकार। मारो नायका रे, अभी देनी रे उपकार। हो, खरोखर नाईक साहेबेर पुण्याई छ, नाईक साहेबेर उपकार छ। वा, वा। मेरे भाइयो, कते लगू गाऊ मारे नायकेरी कहाणी, भारी मोटो काम छ लगो करताणी। वा, वा, वा। खातू खुटेनी कमाई आपणेन मारे ताणी। हा। घरे घरे माई पूजो वोरो फोटो लगाताणी। वा, वा। असो नाईक साहेब हमारे सारू अनमोल एक प्रकारे कमाई करताणी मिलगो। हा, ना। आयुष्यभर हमेन खुटेनी, समाजेन खुटेनी। हा, नाईक साहेब को, भुके रो, पण शाळा शिको। शाळा शिको, शाळा। शाळा शिको कलागो, शाळाती एक प्रकारे आपण विद्वान बन जाया। वा। आज जे शाळा शिके, वो मोठे मोठे हमारे एक प्रकारे अधिकारी वेगे, आज अधिकारी वेताणी एक प्रकारे सेवानिवृत्त वेगे छ। वा, वा। हमारो सुभाष भाऊ जाधव, रेवाळो जनुनाच छ, अनु ये हमारे दयारामजी बापूर साडू, पण हल्ली मुक्काम आब सध्या उंदुर कारंजा छ, वो हमार तहसीलदार साहेबे सामुती नाईक साहेबेर भजने पर 101 रुपया देणगी मळी, येरी बद्दल उंदुर अभिनंदन। वा। आणि करताणी केर छ, खरोखर असो एक प्रकारेर कार्य करताणी चलगे, हा। वो कार्य एक प्रकारेर गरज छ भिया। वा, वा। दुसरो काई छेनी। छेनी, छेनी। हा, साधू संत महात्मा केताणी चलगे। चलेगे। खरोखर एक प्रकारेर आपणेन जर करेर जर विये, हा, तो आचो करा, संत महात्मा के लगा। हा। सच काम किया जग में जिसने, हरि नाम लिया न लिया। काम करो, फक्त आचो कार्य करो। वा, वा। तमार पावती आता दिखावच। हा, तमारो नाम वेजावच। वा, वा, वा। करताणी केर छ। हा। मनक्या शेवटी एक दन जायवाळो छ। हा, एक दन जाणो छ। एक दन जाणो छ। जाणो छ। आणि आचो कार्य करताणी जर जाया, हा, तो दुनियार माई नाम रेवाळो छ, नाम रेवाळो। हा। नी तो काई छ। काई छ। कर आछे काम रे, करल आछे काम, मर जाए परलोक लेई जाए नाम। मत करे बुरो काम रे, वे जायो रे हाथेती बदनाम। या। मत करे बुरो काम रे, जायो रे हाथेती बदनाम। कर आछे काम रे, करल आछे काम, मर जाए परलोक लेई जाए नाम। हे माया जो काम रे, जायो रे हाथेती बदनाम। मत करे बुरो काम रे, जायो रे हाथेती बदनाम। ए मत सोच बुरो केरी, मत करो भला। वाह, वाह, वाह। मत कर बुरो केरी, मत करो भला। ए बोल, बोल, बोल। जगे मा आछो काम रे, वे जायो रे हाथेती बदनाम। मत करे बुरो काम रे, जायो रे हाथेती बदनाम। आओ हो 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 हो। कर आछे काम रे, करल आछे काम। हा। मर जाए परलोक लेई जाए नाम। हे मत करे बुरो काम रे, जायो रे हाथेती बदनाम। भिया। मत करे बुरो काम रे, जायो रे हाथेती बदनाम। हाथेती बदनाम वेर छेनी। छेनी। आचो कार्य करतानी जावा। वा, वा। जगेर माई नाम रेवाळो छ। हा, नाम छ। हा, हमारो देवीदासजी बापू। राठोड, रेवाळ दगडपारवा, एनूर तर्फेती 51 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ। ए भिया, हा? भूकेन खरा बाटी परा, तरसेन पाणी। थोडा दनेरी तारी जिंदगानी। ए भूकेन खरा बाटी परा, तरसेन पाणी। थोडा दनेरी तारी जिंदगानी। बोल, बोल, बोल। अत काई मेरो छेईच्या मुकाम। रे जायो रे हातेती बदना। ए मात करीस पुरो काम रे, जायो रे हातेती बदना। ए कर आछे काम रे, करल आछे। मर जाए परलोक नी जाए। ए करीस पुरो काम रे, जायो रे हातेती बदना। बाबा। मात करीस पुरो काम रे, जायो रे हातेती बदना। आओ हो। भूकेन खरा बाटी परा, तरसेन पाणी। वा, वा, वा। थोडा दनेरी तारी जिंदगानी। हा? देव आपणेन जे लायकीरो बणाय छ, ऊच मदत आपण एक प्रकारे करा। वा, वा। जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, हा। तोची साधू ओळखावा, देव तेथेची, हा, जाणावा। वा, वा। जेन गरज छ, वो गरजेवाळेर एक प्रकारे गरज सारा रे भिया। वा, वा, वा। भगवान जे आपणेन लायकीर बणाय छ वोच, जास्त कोनी। हा? करतानी केर छ, ए विषय पर हमार आय वे वंश मोरेने प्रमाण हमारो विकास भाऊ चव्हाण, ए परिवारे मेरो एक सदस्य, रेवाळो गवळखेडी, एनूर तर्फेती 100 रुपया मळे, धन्यवाद। ओरे साथोसाथ हमारो दिलीप भाऊ चव्हाण, रेवाळ मुंबई, ए से सदस्य मंडळी छ परिवारेर, एनूर तर्फेती 100 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारो विलास भाऊ चव्हाण, माजी सरपंच साहेब गोलखेडी, एनूर तर्फेती सरपंच साहेबे सामुती 100 रुपया मळे, धन्यवाद। आणि हमारो भाई बालकृष्णजी राठोड, रेवाळो पुनोती, एनूर तर्फेती 100 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। करतानी जीवनेरे माई शेवटी काई छेनी, एक दन जायवाळ छा। हा, एक दन सेन जाणो छ। एक दन सेन जाणो छ, एक दन जाणो अतेती दिवाना। जीवन जगो पतेती। जीवन जगो पतेती। वा, वा, वा। तो जेरो उपकार आपणे पर छ। हा। आपण रातीकंती एक प्रकारे बापूर नामेती नामदान चालू छ। वा, वा, वा। आणि खरोखर एक प्रकारे बाप मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। बाप छोडतानी चलगो। हा, चलोगो छोड। पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी। ए हमारो भाई नंदकुमार चव्हाण, रेवाळ गवळखेडी, ड्रायव्हर साहेब। हा, ए हमारे दयारामजी बापूर भतीज छ। कोनी? हा। तो ओनूर तर्फेती विषय पर 51 रुपया मळे छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ, जेरो उपकार छ याडी बापेरो, ओर एक भजन बोलू छु आणि नंतर हमारो देवरावजी भैया वो भजनेन सुरुवात करेचा। फिटेनी रे उपकार बापन याडीरो रे याडीरो। दून दूध भराई रे नाडीरो रे नाडीरो। दून दूध भराई रे नव नाडीरो। रे। ए फिटेनी रे उपकार बापन याडी रो रे याडीरो। भारी वेळाती ताटे रे संसार बेटान बोडीरो रे बोडीरो। तुला दूध भराई रे नव नाडीरो। रे। याडीरो रे याडीरो। भारी वेळाती ताटी रे संसार। बेटा बोडीरो रे बोडीरो। याडी दूध भराई रे। नव नाडीरो रे। वा वा। याडी ऊच, बाप ऊच। वा वा। संजय भाऊ चव्हाण, रेवाळ मूर्तिजापूर, ए हमारे दयारामजी बापूर भतीज छ, ओनूर तर्फेती 100 रुपया मळे छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी याडी बापूर उपकार फिटेवाळो छेनी। छेनी। म रातेन को, याडी तो याडी वच। हा। याडी तो याडी वच, बाप तो बाप। हा। याडी तो याडी वच, बाप तो बाप। वा, वा, वा। अरे याडीरे कन जिवाळा छ, हा, तो बापेरच हमारे पुटे पर प्रेमेरो, हा, थाप। बाप आज एक प्रकारे परिवारे मेती निकळतानी चलगो रे भिया। हा, छोडन चलगो। याडीरे कन अबाळे आवडी माया छ। हा। याडीरे कन अबाळे आवडी माया छ। तो बापेर पर्वत पाडे सरीक छाया छ। छाया। याडीर आंखीर माई आंसू नेहमी आते रच। हा। वो हमेन दिखाते रच। वा, वा। वो हमेन काहीतरी केते रच। हा। पण कुण कच बाप रोईनी? हा, कुण कच? कुण कच बाप रोईनी? बाप जर रोयन जर बेटो नी, हा, तो सेला मुंडेर माई नाकतानी रोच रे भिया। हा। कुण कच बाप रोईनी? ओरे आंखी माई आंसू दराई आईनी। हा। ऊ तो एक एक आंसून पचातो रच, पचातो रच। मने रे मने माई थोपतो रच। ऊ बाप आज एक प्रकारे कुटुंबे माईती निकळतानी चलगो। चलोगो। देखो भिया, हा, बेटा जरी जवान रच, हा, बेटा जरी जवान रच, बाप जरी वेजावच बुडो। हा। पण जना जना बेटी बेटा पर कुटुंबे पर संकट आवच रे भिया। हा। ऊ टाइमेन बाप हे जावच खडो। खडो हे जावच। समोर उभरे जावच बाप। हा। छातीन हात लगाताणी कच की मन को काई केर छ देखो। हा, मन को। मार छिचा परे ताणू, मार छिचा परे ताणू जायेर छेनी। छेनी, छेनी। छातीन माती लगायवाळो बाप ए कुटुंबे माईती चलगो। चलगो छोड। ए कुटुंबे माईती निकळताणी चलगो, आधार तुटगो। हा। भियारो, हमारे दी भाई छ, हमारी दी भेन छ, नाती छ, पोत छ, एंदुरो आधार तुटगो रे भिया। वा, वा, वा। ए बागेरो माळी चलगो, बगीचा लार आरो मेलगो। ए बागेरो माळी चलगो, बगीचा लार आरो मेलगो। घडी घडी आव रे ओरी याद, ए टाळो सारी ठालो मेलगो। ए बागेरो माळी चलगो, बगीचा लार आरो मेलगो। आल घडी घडी आवच ओरी याद। वा, वा। ए टाळो सारी सुनो मेलगो। आओ, कुण किये अब बापे बिना तो सारी लाग हुर हुर। कुण किये रे अब ओरी खबर। छोडताणी चलगो हमेन कोसो दूर। अरे कद करा फोन हमा कद करा तार। ए बोल, बोल, बोल। हा, हा। बेटी बेटारो आधार तुटगो, बागेरो माळी किम चलो। ए घडी घडी आव रे ओरी याद। ए सारी सुनो मेलगो। आहो! ए बागेरो माळी चलगो, बगीचा लार आरो मेलगो। हा। दी बेटा, दी बेटी, नाती पोत, बोडी आणि हमारी याडी। आवडा मोठो भाईपणारो परिवार भतीज, हा। आवडा मोठो ई बगीचा लगाताणी चलगो। हा, चलगो छोड। आज वो बगीचा एक प्रकारे जो बगीचा लगायवाळो र, वा, वा। वो एक प्रकारे आता दिकारो कोनी। कोनी दिकारो। करताणी केर छ। हा। बाप छेनी। छेनी, छेनी। मारे बापेरे बिना लागच हुर हुर। वा। छोडताणी चलगो हमेन कोसो दूर। वा, वा, वा। कोई केनी अब मारे बापेरी खबर, कद करा फोन हम होती बोले सारन। हा। बेटी बेटारो आधार तुटगो, बागेरो माळी किम चलो। रे घडी घडी आव रे ओरी याद। ए टाळो सारी सुनो मेलगो। ए बेटा रोवच, रोवच बेटी, ध्यान रकाडेवाळो चलगो छेटी। बेटा रोवच ओरी, रोवच बेटी, ध्यान रकाडेवाळो चलगो छेटी। बोल, बोल, बोल। काई करा तकदीर फुटगो, बागेरो माळी किम चलो। रे घडी घडी आव रे ओरी याद। ए टाळो सारी ठालो मेलगो। आहो! करताणी आज ई बगीचा सुनो दिकावच, ठालो दिकावच। वा, वा। वेवी सेवा बापूरे चरणी अर्पण करूचू। आणि अब एरे बाद मा हमारो ज्येष्ठ बंधु हरिभक्त पारायण देवरावजी महाराज ये कार्यक्रमेन सुरुवात करे, अस म उंदुन सूचना करूचू। भजन थोडा वेळो चालेवाळो छ आणि ओरे बाद मा पूजनेरो कार्यक्रम बी ये, असेन विनंती करूचू। करताणी आताणी आपण कार्यक्रमेन सुरुवात करीचा, अस विनंती करूचू।